आणि शब्द मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियलो म्हणून जेजू विषयी उलयल्लो सुवार्थेकार जू हांव आज जेजूच्याच तोंडांतल्यान जेजूची वळख वपारी बरीत रितीन आमकां करून दिता. बकऱ्यांचे दार राज रस्त्या बरी रुंद नाही, ते अशीर आणि तपकट ते ल्हान. या ल्हान दारांतल्यान रिगोंक जायते ल्हान जायचे पडता. कोरो गवळी मात्र ल्हान दारांतल्यान बागवून बकऱ्याशी वचूंक शकता. हे दिशेन पळयताना जेजून आपणाकच बकऱ्यांच्या ल्हान दारांतल्यान भितर सरच्या गवळ्याक सरी केलो. तो देवाचो शब्द तरी तो मनशामध्ये रावूंक मनशामध्ये तंबू मारूंक आयिल्लो गवळी जालो. बकऱ्यांनी गवळ्याचो ताळो आयकुचो, त्या ताळ्याक कान दिवचो, त्या ताळ्याची जोगतेपणी वळख धरची आणि गवळ्यान नाव काढ आपल्या बकऱ्यांक उलो करचे. बकऱ्यांनी तांच्या गवळ्याक मात्र ऐकूचे आणि गवळ्यान शेळयांची वाट वरची. हे सर्व गवळ्या बकऱ्यांच्या गुंड संबंधाक आरसो जाता. कशे हुंड्याच्या चर्यांत खाण वाढलो जेजू शेकी काणस जावन आपणूच जिविताचो हुंडो म्हणालो, तेच बरी बकऱ्यांच्या दाराची वपार आपणाकच लागू केल्लो जेजू आपणाकच बकऱ्यांचे दार म्हणून आपयता. अशे जेजूचो ताळो आयकोनच्यांक ताच्या पाटलावदारांक ताचेर सत्मान केल्यांक हांव आयलां तांकां जिवीत मेळो म्हूण, ओरडून तुझ्या मापान ते मेळो म्हूण ही उतरां लागू.